ख़बर मूंखे ॾियूं वफ़ाक़ी काबीना ऑडियो लीक्स वारे मामले ते इमरान ख़ान ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। ज़रियनि मूजिबि वफ़ाक़ी काबीना इमरान ख़ान ख़िलाफ़ कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। अॻूणनि वज़ीरनि ऐं सेक्रेटरी आज़म ख़ान ख़िलाफ़ बि कानूनी कार्रवाई जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। ख़बर मूंखे ॾेई रहिया आहियूं वफ़ाक़ी काबीना ऑडियो लीक्स वारे मामले ते इमरान ख़ान ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। ज़रियनि मूजिबि वफ़ाक़ी काबीना इमरान ख़ान ख़िलाफ़ कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। अॻूणनि वज़ीरनि ऐं सेक्रेटरी आज़म ख़ान ख़िलाफ़ बि कानूनी कार्रवाई जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। ख़बर मूंखे ॾेई रहिया आहियूं वफ़ाक़ी काबीना ऑडियो लीक्स वारे मामले ते इमरान ख़ान ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। ज़रियनि मूजिबि वफ़ाक़ी काबीना इमरान ख़ान ख़िलाफ़ कार्रवाई जी बाज़ाब्ता मंज़ूरी ॾेई छॾी आहे। अॻूणनि वज़ीरनि ऐं सेक्रेटरी आज़म ख़ान ख़िलाफ़ बि कानूनी कार्रवाई जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। इन ई हवाले सां इस्लामाबाद खां धरती टीवी न्यूज़ जो ब्यूरो चीफ नज़ीर चारण लाइन ते मौजूदु आहे। जी नज़ीर, हिन ख़बर जे हवाले सां वटि कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, अॼु वफ़ाक़ी काबीना तरफ़ां इन ॻाल्हि जी मंज़ूरी ॾिनी आहे त इमरान ख़ान तरफ़ां जेको साइफ़र मामले ते जेको पूरो बयानो ठाहियो या उन हवाले सां जेकी उनजी ऑडियो लीक्स थी आहिनि, जेको आहे सो उन मामले ते वफ़ाक़ी काबीना तरफ़ां फ़ैसिलो कयो आहे त इन लेवल ते जेको आहे सो इमरान ख़ान ख़िलाफ़ ऐं उन ऑडियो लीक्स में जेके ॿिया वज़ीर शामिल हुआ या इमरान ख़ान जो जेको पर्सनल सेक्रेटरी आज़म ख़ान शामिल हो, उन्हनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई करण जी बाज़ाब्ता तौर ते वफ़ाक़ी काबीना तरफ़ां मंज़ूरी ॾिनी वई आहे। छो जो गुज़िरियल ॾींहुं वफ़ाक़ी काबीना जो इजलास थियो हो, जंहिंमें इन मामले ते जेको आहे सो फ़ैसिलो कयो वियो हो त जेको आहे इमरान ख़ान जेको मुल्क जी सलामतीअ लाइ या मुल्क में जेको अवाम में जेको इंतिशार फैलाए रहियो आहे, इन हवाले सां जेको साइफ़र मामले ते ख़ासि तौर ते जेको कूड़ हयो वियो ऐं उन लेवल ते जेके ऑडियो लीक्स बि ज़ाहिर थियूं, उन मामले ते वफ़ाक़ी काबीना फ़ैसिलो कयो वियो त इमरान ख़ान ख़िलाफ़ कानूनी जेकी कार्रवाई आहे उहो रस्तो इख़्तियार कयो वेंदो। ऐं अॼु जेको आहे इन सिलसिले में वफ़ाक़ी काबीना ऐं वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां इन ॻाल्हि जी मंज़ूरी ॾिनी वई आहे त इमरान ख़ान ख़िलाफ़ जेके साइफ़र मामले ते जेको कूड़ो बयानियो करे हली रहियो हो ऐं ऑडियो लीक्स जेके उन जूं लीक थियूं हुयूं ऐं इन मामले में ज़ाहिर आहे मुल्की सलामती जो मामिलो आहे ऐं हसास इदारनि जे सलामती जो मामिलो आहे। क़ौम में जेके इन ऑडियो लीक में जेको कूड़ो बयानो ठाहे क़ौम में जेको इंतिशार फैलाइण जी इमरान ख़ान जेकी साज़िश करे रहियो आहे, उन ख़िलाफ़ या उनखे रोकण जे लाइ वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां इमरान ख़ान ख़िलाफ़ बाज़ाब्ता तौर ते कानूनी तरीक़ो इख़्तियार करण जे हवाले सां मंज़ूरी ॾेई छॾी आहे। ऐं जेको आहे सुभाणे सूमर जो ॾींहुं आहे ऐं वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां इन ॻाल्हि जो फ़ैसिलो कयो आहे त इन मामले ते जेके ऑडियो लीक थिया आहिनि या इमरान ख़ान जेको कूड़ो बयानो जेको आहे जी नज़ीर, इहो ॿुधाईंदा हलो त जी नज़ीर, इहो ॿुधाईंदा हलो जी नज़ीर, इहो ॿुधाईंदा हलो त ज़मानत त मंज़ूर थी वई आहे, पर कार्रवाई कहिड़े कहिड़े फर्म ते थींदी? जी बिल्कुलु, जेकी इन मामले ते वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां इन जा जेके कानूनी जेके तरीक़ेकार आहिनि, हिकु त जेको आहे सो वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां जेकी अॼु मंज़ूरी ॾिनी वई आहे इन लेवल ते कानून वारो वफ़ाक़ी वज़ीर सुभाणे जेको आहे सो इन मामले ते अदालत में हिकु पटिशन बि दाख़िल कंदो जेको कानूनी रस्तो इख़्तियार हूंदो। छो जो हुकूमत इमरान ख़ान खे सां जेको आहे सो जेको पाण पंहिंजे दौर में जेके इंतकामी कार्रवाई कई हुई, मौजूदा हुकूमत उहे इंतकामी कार्रवाइनि में नथी वञणु चाहे ऐं उहो मौजूदा हुकूमत तरफ़ां इन ॻाल्हि जो फ़ैसिलो कयो आहे त इमरान ख़ान ख़िलाफ़ जेको बि रस्तो या क़दम खयो वेंदो उहो काइन ऐं आइन खे आॾो रखंदे उन तहत जेको आहे सो कयो वेंदो। ऐं इन ई सिलसिले में जीअं गुज़िरियल ॾींहुं बि सेशन जज तरफ़ां जेके जज औरत खे जेके इमरान ख़ान तरफ़ां धमकियूं ॾिनियूं वयूं, उन ते जेको कानूनी तरीक़ो हो उन में जेको आहे सो उन जा गिरफ़्तारी वारंट जारी कया विया, जंहिंखां पोइ वफ़ाक़ी हुकूमत जो उहो किरदारु न रहियो ऐं उहो कानूनी रस्तो इख़्तियार कयो। इन ई सिलसिले में अॼु जेको आहे सो जेको साइफ़र मामले ते जेको इमरान ख़ान कूड़ो बयानियो ठाहियो आहे या कूड़ी साज़िश कई आहे ऐं उन ऑडियो लीक्स में जेके इन मामले ते जेकी वाज़ह तौर ते क़ौम आॾो अची चुकी आहे, उन में जेके मुलविस आहिनि ऑडियो लीक्स में ख़ासि तौर ते उन वक़्त जो परदेही वज़ीर शाह महमूद कुरैशी ऐं पार्टी जो सीनियर अॻवान असद उमर बि शामिल आहिनि ऐं इमरान ख़ान जो उन वक़्त जो पर्सनल सेक्रेटरी आज़म ख़ान जेके सॼे मुल्क में जेके मामलात हूंदा जेके हलाईंदो हो, उनखे बि जेको आहे सो इन जांच में जेको आहे सो इन मामले ते जांच करण जे हवाले सां जेको टीम में जेको आहे सो तफ़्तीश करण जे हवाले सां उन्हनि खे बि शामिलु कयो आहे। ऐं
वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां अॼु त मंज़ूरी क़ानूनी तौर ते ॾेई छॾी आहे, पर उन जे क़ानूनी तरीक़े जा हिकिड़ा रस्ता हूंदा आहिनि जंहिंमें जेको आहे सो हिकु त जेको आहे सो वफ़ाक़ी हुकूमत ख़ुदि जेको आहे सो अदालत में इन मामले ते पटिशन दाख़िल कंदी, ॿी जेको आहे सो वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां घरू वज़ीर राणा सनाउल्लाह खे जेके आहे उनखे जेको आहे सो आइनी ऐं क़ानूनी तरीक़े सां जेकी हुकूमत तरफ़ां जेकी दरख़्वास्त हूंदी उहा जेको आहे सो इन राणा सनाउल्लाह वटि जेको आहे सो जमा कराईंदा। छो जो जेकी हुकूमत तरफ़ां इन ऑडियो लीक्स वारे मामले ते जेकी कमेटी जोड़ी वई आहे, GIT जोड़ी वई आहे, जंहिंमें समूरनि हसास इदारनि जा जेके नुमाइंदा शामिल आहे, उन टीम जो सरबराह जेको जांच कंदो उनजो राणा सनाउल्लाह खे जेको आहे सो बणायो वियो आहे। जेको आहे राणा सनाउल्लाह टीम जो सरबराह हुअण जे नाते ते जेको आहे वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां उनजा नुमाइंदा जेके आहिनि सो राणा सनाउल्लाह खे हिकु जेको आहे सो दरख़्वास्त जमा कराईंदा। ॿियो क़ानूनी तरीक़े सां सुप्रीम अदालत में बि जेको आहे सो ठीकु आहे, वॾी महिरबानी नज़ीर, अवां तफ़सील ॾिना।